आज मैं हर आप मन बर लेके आए हौं इडहर के बहुत ही मजेदार से रेसिपी। त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हव कि आज के हमर खट्टा सब्जी हर कतना ज्यादा टेस्टी बन के तैयार होए हे। अउ आज मैं हर एला बनाए के एकदम अलग तरीका बताहूँ, जेकर ले आप मन ला एला घंटों घंटा भाप म पकाए के भी जरूरत नइ हे संगवारी हो। एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त आप जब कभी आप मन इडहर बनाहू, त एक बार ये तरीका ले जरूर बना के देखो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही। अउ ये हर बहुत ही इजी तरीका ले बन के तैयार हो जाथे। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो, अउ आज इडहर के खट्टा सब्जी के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर सबले पहले हमन ला चाहिए होही कोचई पत्ता अउ साथ म चाहिए होही दाल। त इहाँ मैं हर देख सकत हो, ये 8 से 10 कोचई पत्ता लेहे हौं संगवारी हो। एहर थोड़े मुलायम साइज के कोचई पत्ता हे, जेकर ले हमन के सब्जी हर अउ भी टेस्टी बन के तैयार होही। एकरे साथ म ले हौं ये आधा कप के करीब दाल। एला मैं हर 5 से 6 घंटा बर पानी म भिगा के रखे रहें अउ एहर काफी अच्छा से भीग चुके हे। त इडहर के सब्जी बनाए बर दू चीज जो है सबसे ज्यादा इम्पोर्टेंट हे। त अब हमन चलथन अगला स्टेप म। त ओकर बर सबले पहले आप मन ला दू चार ठो कोचई पत्ता ला ऐसे एक साथ पकड़ के एला मोड़ लेना हे अउ एला बारीक काट लेना हे संगवारी हो। त एला आप मन जता बारीक काटहू ना, आप मन के इडहर हर ओते अच्छा बन के तैयार होही। त एकर पहले भी मोर चैनल म बहुत सारा इडहर के रेसिपी अपलोड हे, आप मन ला जे भी रेसिपी देखना होही, आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। त सब पत्ता ल अइसे बारीक काटे के बाद अब हमन चलथन दाल ल पीसे के प्रोसेस म। त ओकर बर हमन ला जार ले लेना हे, अउ अब हमन एमा डाल देबो आधा दाल ला, अउ एमा हल्का से पानी डाल के एला एकदम फाइन पीस के तैयार कर लेबो। त देख सकत हो संगवारी हो, हमन के दाल जो हे बढ़िया से चिकना पिसा चुके हे। त अब हमन एला बाउल में निकाल लेबो। एकरे साथ म दूसरा बैच ला भी हमन ला सेम प्रोसेस से पीस लेना हे। त अभी हमन ला एला एमा नइ डालना हे संगवारी हो, जब जरूरत पड़ही तब हमन दाल ला एमा डालबो। त अब हमन एमा डाल देबो थोड़े से हल्दी, साथ में थोड़े से लाल मिर्च पाउडर, एकरे साथ में थोड़े से नमक डाल के एमन सब ला बढ़िया से पत्ता के संग में मिला लेबो। त दाल एमा थोड़े से कम लगत हे, त हमन 1 से 2 चम्मच एमा दाल अउ डाल लेबो। बाकी के दाल मन ला हमन ला बचा के रख देना हे संगवारी हो। एला आप मन बड़ा या फिर डुबकी म एला बना के इस्तेमाल कर सकत हव। त सब दाल ला अइसे बढ़िया से मिलाए के बाद अब हमन चलथन नेक्स्ट प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला तवा ले लेना हे, अउ अब हमन एमा डाल देबो तेल। एकरे साथ में अब आप मन ला हाथ म थोड़े से पानी लगा लेना हे, अउ मिश्रण ला थोड़े से लेके एला हमन लंबा लंबा बना लेबो। त जब आप मन हाथ म पानी छुए रहू ना, त एहर हाथ म बिल्कुल भी नइ चिपके। त एला अब हमन तवा में डाल देबो, अउ हाथ में हल्का से पानी लगा के एला हमन बढ़िया से इसे फैला लेबो। त सेम विधि ले हमन बाकी के इडहर मन ला भी बना के तैयार कर लेबो। त जब आप मन ये तरीका ले इडहर बनाहू ना, त आप मन के इडहर बहुत ही जल्दी बन के तैयार हो जाही। त देख सकत हव, मैं हर सब ला बना लेहे हव। अब हमन एला ढक के मीडियम आंच म बढ़िया से नीचे साइड ला पके देबो। त थोड़े समय बाद जब एक साइड बढ़िया से पक लिही, ओकर बाद हमन एला पलट लेबो। त हमन ला इडहर ला उलट पलट के बढ़िया से दोनों साइड ले सेकना हे। अउ अब हमन एमा थोड़े से तेल अउ डाल लेबो। अउ एला जइसे हमन मछली वगैरह तलथन ना, बिल्कुल वइसने ही एला तलना हे। त ये तरीका ले जब आप मन इडहर ला तल के बनाहू ना, त आप मन के इडहर हर काफी स्वादिष्ट बन के तैयार होही। त आप मन एक बार ये तरीका ले जरूर बना के देखो इडहर के साग ला। त जब तक इडहर हर सेकात हे, हमन चलथन अगला स्टेप म। त इहाँ मैं हर ले हव 1 कप के करीब खट्टा वाला दही। अउ अब हमन एमा डाल देबो आधा से 1 ग्लास के करीब पानी, अउ एला बढ़िया से मथ लेबो। त जब भी आप मन खट्टा सब्जी बनाहू ना, त दही ला इसे मथ के ही बनाहू। एकर ले आप मन के जो खट्टा सब्जी के रसा हे, ओहर फटे फटे से नइ दिखय। त दही तो बढ़िया से मथा गे हे, अउ एकरे साथ में इडहर भी काफी अच्छा से तला चुके हे। त अब हमन गैस बंद कर देबो, अउ जब एहर ठंडा हो जाही, ओकर बाद हमन ला एला छोटे-छोटे पीस में काट लेना हे। त तब तक हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला कढ़ाई में डाल देना हे 1 से 2 बड़े चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब सरसों, अउ एला हमन बढ़िया से फूटे देबो। साथ में डाल देबो एक से दू हरी मिर्च के टुकड़ा। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। एकरे साथ में डाल देबो बारीक कटे प्याज, अउ एमन सब ला हमन हल्का से भूंज लेबो। त अभी हमन ला एमा कढ़ी पत्ता ला नइ डालना हे संगवारी हो, काबर कि पहली कढ़ी पत्ता ला डाले ले ओहर जल जाथे। त ओकरे बर जब प्याज ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो कढ़ी पत्ता ला। त ये तरीका ले जब आप मन बनाहू ना, त कढ़ी पत्ता मन बिल्कुल भी नइ जलय। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, प्याज जो हे काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब ये स्टेज म हमन ला डाल देना हे बारीक कटे टमाटर। त इहाँ मैं हर एक ठो टमाटर के इस्तेमाल करत हव। टमाटर डाले ले खट्टा सब्जी में काफी अच्छा स्वाद अउ कलर आथे। एकरे साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक। साथ में डाल देबो आधा छोटे चम्मच के करीब हल्दी पाउडर। एकरे साथ में थोड़े से लाल मिर्ची पाउडर। ध्यान रहे संगवारी हो, हमन एमा पहली भी मिर्ची के इस्तेमाल करे रहेन। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, अउ एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। त अभी हमन ला एला ढक के कम आंच म बढ़िया से पके देना हे। अउ एकरे साथ में आप मन देख सकत हव, हमन के इरहर काफी अच्छा से ठंडा हो चुके हे। त एला हमन ला चाकू के मदद ले बढ़िया छोटे-छोटे पीस म काट लेना हे। एकर साइज ला आप मन अपन हिसाब से बड़े छोटे काट के ले सकत हव। एकरे साथ में थोड़े समय बाद जब टमाटर ह बढ़िया से गल लिही, ओकर बाद ये स्टेज म हमन ला डाल देना हे दही ला। त एला हमन ला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के जादा आंच म एकर उबाल आए के वेट करबो। अउ जब सब्जी म उबाल आ जाही, ओकर बाद आप मन ला इरहर ला एक-एक करके डाल देना हे। त इरहर के सब्जी जो हे बहुत ही टेस्टी लगथे संगवारी हो, अउ जब आप मन ये तरीका ले बनाहू त एकर स्वाद जो हे अउ भी ज्यादा बढ़ जाही। त आप मन जरूर एक बार ये तरीका ले बना के देखो। जब भी आप मन घर कोई पहुना आही ना, त ओमन खा के एला खुश हो जाही, काबर कि एकर स्वाद हर काफी अच्छा आथे। त सब इरहर ला डाले के बाद अब आप मन ला सबले जरूरी काम करना हे, अउ वो हे एमा थोड़े से बेसन के घोल डालना हे। त इहाँ मैं हर देख सकत हव, ये 1 चम्मच के करीब बेसन के घोल ला बढ़िया से पानी म घोल के रखे रहें। बेसन के घोल डाले ले आप मन के सब्जी के जो रस हे, ओहर तुरंत गाढ़ा हो जाही। अउ साथे म जब कभी आप मन के दही ह बहुत ज्यादा खट्टा हो जाही, त आप मन ओमा थोड़े से बेसन के घोल डाल देहू, एकर ले ओकर खटास जो हे कम हो जाथे संगवारी हो। त ये ट्रिक हर बहुत ही इम्पोर्टेंट हे खट्टा सब्जी बनात समय, त आप मन एला जरूर फॉलो करहू। त एला हमन ढक के जादा आंच में 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। त पूरा सब्जी ला बने म 4 से 5 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, हमन के इरहर के सब्जी जो हे बन के तैयार हे। त एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। वैसे तो आप मन एला थोड़े से पतला ही रखो संगवारी हो, काबर के बाद म इरहर हर रस ला जो हे थोड़े से सूखा कर देथे, त ओकरे बर पतला रखो आप मन रस ला। त ये लो, हमर गरमा गरम इरहर के सब्जी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त कोन कोन ला एला देख के खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ एला आप मन रोटी, चावल, बासी ककरो भी साथ में खा सकत हो। एहर सबके साथ काफी स्वादिष्ट लगथे। त एक बार आप मन ये तरीका इरहर के सब्जी ला बना के देखो, आप मन एकर स्वाद ला भूल नहीं पाहू। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।